फसल असल तो ठीक ठाक छे थांके, जो गहूं भी कर मेल्या छे, सरस्यूं भी कर मेल्या छे, मूलिया भी बा मेल्या छे रे। हाँ, मारो दादो या तो घणी बा मेल्यो, अभी ने जग कोन पड़ी जो। नहीं, बाणी भी चाहिए, देखो फसल तो बाणी चाहिए। हाँ, देखो जणा ही तो सरसों भी देखो यहाँ फूला में लदापद हो रही है। हाँ, वा कियां बोलो रे बाबा, शर्म नहीं आ रही आज मन तो। पूछो न थे काई तो पूछो फेर। और पढ़ाई वढ़ाई कियां काई चाल रही थांकी? फर्स्ट क्लास चाल रही छे पढ़ाई तो एकदम ठीक ठाक। कुण सी पढ़ रहे हो थे? अबार 13वीं की दिया छा, अबके 14वीं में छा। हैं? हाँ। दादो तो कह रहो कि फौज में नौकरी करे। नहीं, नौकरी तो फौज में ही छा अपनी। अच्छा। पण अबार पढ़ाई वढ़ाई भी कर रिया छा। फिर भी पढ़ाई कुण सी चाल रही थांकी? अब पढ़ाई में तो बताई छा न, 13वीं की दे दिया, अबके 14वीं में छा। अच्छा, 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 बढ़िया है फिर तो। होशियार छा आपा तो। होशियार भी हो? हाँ, बोला होशियार आपा तो। अपनी क्लास का मॉनिटर आपा ही हाँ। ओ भाई, जणा तो। हाँ, आज रे सब आपा ही करे छा छोरे छोरे। और पूछो काई? और तो ये बताओ थे फौज में कतराक लियो? काई पीसा? हाँ। नहीं, मोदी द्वारा लाग रिया छा आपा तो। मोदी द्वारा लाग रिया हो? हाँ, फ्री में छा अपना तो। और तो कोई गुटखा उटखा तो नहीं खाओ ना? ए, काई छे? गुटखा कोन जाणो थे? हैं, काई छे गुटखा? तो मैं मानू ही कोनी कि गुटखा कोन जाणो। नहीं, कोन जाणो। थाका जीव की सोगन, मैं तो देखेड़ो कोनी गुटखा काई छे। मारा दादा के ए क्यों जीव की सोगन खा रहे हो झूठी? क्यों? गुटखा कोन खाओ? हैं, गुटखा खाए कोनी कदी। थाका दांत तो यां दल जम रियो। दांत तो काई छे, मार जीजी सुपारी जमाई छे। जो बी सुपारी में खागो बळगो, जिसो खराब होगा, ने गुटखा रे तो खावा ही कोनी आपा। हैं? हाँ, थे थोड़ी खाओ छो गुटखा रे। बड़े मैं तानसेन खा लेऊं बस, और काई नहीं खाऊं। अरे राम, तानसेन खाओ छो? जो के होगो? अरे, फेर मने खे रिया छो, थे खाओ छो कोनी? वो तो काई नहीं, आज मैं यान पूछी, आज मेरे कन खत्म होगी। अच्छा। भाई देखा काम चाल जाए जणा तो ले लिया। अच्छा, जिसु पूछ रिया छो। हाँ। अलो, काई खूं बातन किए न तू मार कन बात तानसेन तो कोनी, पण जर्दो जरूर छे खाओ तो। यान काम नी चाले मारो। ओ कचरो। कचरो जगियो? कचरो ही है, मैं तो नी खाऊं। मौसम यूं ही बणे छे। बन गई। मैं तो भाई देख, ओए खाऊं छूं नी, गुटखा रे तो कम कर दियो अब। कोई नी, छोड़ो थे तो यान बताओ, कोई दारू पानी थोड़ी पियो? दारू वारू कोन पिया। दारू, आपणे तो पत्थर चगर, दारू कदूं पीवाला, आपा दारू पीबाला का तो दाग में ही कोन जावा। चोखो, चोखो, मैं तो यान ने पूछी कि मारो पहला पावणो पीवो। हैं? हाँ। ब्याह वियोड़ो थाको? या काई बात मारो, तीसरा हो थे। हैं? हाँ। ये मरे, ये काई अटैक ना ली काई मारे? तो थाको नी होड़ो पहली? आपणे तो कोनी एड़ा ब्याह, कुंवारा आका आपा तो। जी में क्या होगो तो? ये क्या होगो? ये कोई बात थोड़ी हो चालो कि बन किए ये? कोई बात कोनी, सही है सब। ये तो किए सही छे? गांव में ध्यान चाल जा तो काई केला गांव वाला। तो थाने लुगाई चाहिए, गांव चाहिए? हाँ, खैर, आ बात भी सही छे, पण असी लुगाई काई काम की? मिल रही तो नी आजकल। लोग तो माके गांव में 10 टाबरा की माँ लेर गयो एक। अरे, पण हाँ, चलो कोई बात कोनी, तो फिर अभी दिखाऊंगा भाई, मिल रही कोनी। ज्यादा तो आटा साटा कर दिया लो। बिगाड़ गो माहौल पूरो। हाँ, पूरो ही बिगड़ गो। बिगड़ गो पूरो। सही छे, सही छे। मम्मी, नहीं पापा केला ले रहे थे, तू भी खावेली की? मम्मी? मम्मी कुण खे रे छो? मने खे रहे, मैं हूँ की मम्मी। हे, थे मम्मी चाहिए का? हाँ। अरे, मारा राम, थाको छे का यो टाबर? और कुण का है तो? आ, थे फेर मन बताया तो कोनी, थाके टाबर छे। अरे पापो कुण खे री छे? थाने। हे? मैं थोड़ी चाहिए को पापो। जो के होगो? अरे बना नु तो जीम वो जीम रे छे। मैं तो कोनी भाई को पापो। अरे दादा गपलो होगो भाई, एडे तो गपलो होगो। अजी, अजी, सुनो, सुनो। काई सुना? ई टाबर को तो आपा बेट संशोधन कर लेस्या। अरे ई ऊंट को काई संशोधन लो, ब्याह वालो होगो तो आपणे कोन बेटा भाई। और नया पापा क्या की लगी मने मम्मी? अरे कशा नया पापा, कशी मम्मी, थप्पड़ की लागली बारे बाड़ में दो। थे भी दो बाड़ में। अरे रे बेटा, वो देख के पापा ने इयां थोड़ी बोल्या करे, बावळो होगो, इयां थोड़ी बोलबो करे बड़ा आदमी ने। बेटो ब्याई थाना मायने ताई, तो ई दुआरी पुआरी दी व्यवस्था तेरे ते ताई है। अरे तो तू जगतो ले, कर ले, कर देसी वो, कर देसी, कर ले, कर लो। हाँ, मारा। आपने गिरीश तो पक्को। हाँ। टाटो फेरा देता ने। हाँ, ठीक है, लाओ। थोरो। हाँ। दाई तो आयो तो नहीं थोरो। थोरो दाई आ गयो। पण छोरा छोरियां कोन बनती थी। नहीं, बन जाली, बन जाली बाबा। जी, फाटो तो खड़ा है, स्वभाव अच्छा। हाट रो छे वो बठे फौज में नौकरी करे छे, जो यां रोटियां में आ छे। हाँ। फेरो। वो छे यां बंदूकें चलावे छे नाटू बेटी। ज्यां को देख्यो, थापड़ बा लगो बैठो है। हेटलो हेटलो ही फाटा बांध दिए थे, हैं? या माँ ठावड़ी। अच्छा, जाओ, राम राम रा। राम राम। हाँ। हाँ, तो यान भी दे दे, ब्याई जी ने जुआरी। दे दे, जुआरी दे दे, हम तो। जो, खड़ा हो। जुआरी चाहे फाटो तो न बंधावला थी। फिर आता जाता रेवोला, हाल तो रिश्तेदारी हुई छे, फाटा आटा सारा मिलेला। हाँ। ले, मां तो आ ब्याई दी थी, बात रांद ली। फेर रामतिया मां है, पक्को थमना रिश्तो है। लियो तो फेर, हाँ, हाथ हाथ मला लिया। छोरी मां की और छोरो थांको। अरे कसी छोरी थांकी, कस्या छोरा आंका, मारे कोन जचे भाई रिश्तो। कैंसिल। अरे थम दादा काई है जो यां उतावळ हो री है? काई कोनी, आ पूछो। मैं एंडे बावळे जी जुबान हो जी, जुबान। अरे कस्या जुबान, काई कोने? अरे तो थारे काई रियो भाई, ये बता। छोरा ने। हैं? नहीं, काई रियो? काई कोन रियो दादा। छोरी ने कदा काई खोर, थाको दिमाग खराब छे, अठी ने आओ। इन बादलो घुस गयो, ठीक है? अरे, सुन, काई रियो? अरे, काई रियो, काई दादा, छोरी तीजूण छे। ओ, थारा फूफा जी का दादा मन का नहीं, मजा आयो ही कोने, पहली बार आयो जूंडे। आपणे कोन जचे तो भाई। अरे, तो के बैठे भी की? किए कोन बैठा आपणे तो। अरे, तू जाण्यो और मैं जाण्यो, गांव तो कोन जाण्यो की मामला ने। चाल जालो, गांव वाला ने भी ध्यान, चाल जालो। किया चाल जालो, टाइम दो। काई होगो, काई थारी मारान तीजूण छे। अरे, थारे तो तीजूण तो ने तीज पर छे। हाँ, बस जो भी छे जो। हाँ, जो टाइम चले से दो। काई कलेश होगो, काई कोन रखा पतो। नहीं, छोरी में तो कमी थोड़ी छे। छोरी में कमी छे, काई कमी? तो तीज पर आपणा आली तो कमी छे। अब टाइम तो ने पटेल जी, थे भी तो ये तो ने भाई लाट साहब भी थे तो नोटरी फोटरी पटवा लिटवा में टाइम लठन थोन थार में मिल री जो बढ़िया छे। बियारू लिया ना। अरे कन्या कलश मिल जाए जो सही छे। अरे दादा, कन्या तो ठीक छे, पण ई कलश ने इन कुण राखे लो? इको कर देला कोई बेटा रे, काई कर देला? इने छोड़ देला इका नाना कने। पीरी फोकट में पापा पापा खेला। छोड़ देला अड़े। अब छोड़ दो, इज्जत को ठुआल दे, हाँ। फाटा बंधा लिए थारा दादा रे में। फाटा ने खोल दियो। खोल दियो, खोल दियो। फिर? अब तो ओ तो भाई थारे 200 डल दो। देख देगा माना, दो माना। हाँ। काई देख ना तो इन्हें। नहीं। ये छोरा इतने कर लेला, अड़े भाई, अड़े छोड़ डाला, मैं कोन ले जाऊँ। हाँ, छोरा ने अड़े राख। चलो ठीक, भाई। फिर तो मंजूर है? हाँ, फिर मंजूर छे, बोलो। चलो ठीक। हाँ, तो फिर तो सही छे। हाँ। हाँ, ठीक छे, फिर तो राख लूला। सही छे, फाइनल। कर दो फिर। अब ऊंकड़ी में मातो दे दिया तो छोटा हूँ काई डरपा। चलो ठीक। चल जा। करो चल। तो फिर ब्याई दिन कह दिया भाई। हाँ, ब्याई दिन। परचू कटे नारियल दे दियो फिर। ले चलना पड़ी छोरी ने। हैं? अरे छोरी ने तो बाहर ही ले चलना, तू बीच परसों की क्यों पटके जा? अरे मैं वो आज भी तारा मल लाग रहे थे, जो काल उतर जाए, परचू कटे ले चलना। ले गाड़िया घोड़ा गोटा ले आओ। आओ केला। गाड़िया घोड़ा ने बड़ी बारी तो स्कॉर्पियो फॉर्च्यूनर ही ले रही तो ओ, बीठे तारा ते मायने तो डठा डठा देता ले था। ओ दादा, मैं पहली की ओ छोरो चमके। अरे चमकला कोन की तो, बांड बगाड़े तो ते कर्म लिया जांडे, तने शर्म कोन आई। टूल बेटी टूल। काई कूलर पूल, आपा काई कोने भाई। अरे तसली रांग थोड़ी। देख रे दादा। हाँ। साफ खेदी जा आग लदनी, छोरी ने खंदावे, हाँ। तो निका सोच समझर खंदाजी, आ नवे, हाँ। ते बड़े जाता ही दो चूल्हा बळे। नहीं, कोई बात कोनी, पर थारे पसंद तो छे की छोरी? छोरी तो बढ़िया छे, ठीक ठाक छे, गोरी घर छे। अरे सुन रे, तू डटी के विचार ले बाजे। हाँ, ल्यो, ल्यो, तड़के तो तड़के जाता है, महाराज जी ने मारा घर बखेर लो। तो न बठेर बठेर जरा। थोड़ा डटी की तसली बात। हाँ भाई। हाँ। और काई छे? छोरी तो टनाटन छे। फिर अड़ाई काई छे तारा, आ बता घर पर। अड़ाई काई कोने, ये सामी बोले छे, बोल। अरे हाँ, तो तू टेंशन ही मत करे, ओ टूला की बात करे, देख भाई, घरां जाता ही दो टूला बळेला। हाँ। मैं मां खड़ा टूला में भी पाणी पटक था खड़ा में जीमला। ते तो जीमो ही नी, तर मां खड़ा में छो। यार, ओ फूफू जी तारो माने कोने कोई बात नहीं। चलो छोड़े ते तो खो फेरा खुआओ। अरे टुण ते ठाला फेरा। क्यों फेरा कोन खाओ लाई, ब्याह कोन लग। ठाली बाटो पहली फेरा। हैं? हाँ। अब कोन खावे? हाँ, अब टुडू ठाली, एट बारी ठा, उठे फेरा तो। जा भैंस पाणी। जा भैंस पाणी में कहीं ठा, डाडो ही टून ठा फेरा, बीटे नाटा टी आईडी ते। अरे दादा। अरे हाँ, कोई ने काई कीजिए मत। तू तो बेजी तैयार कर बच्चे ने। ठीक बेटा, तैयार हो जाओ थे। चलो। ये भी ले जाऊँ मैं। हाँ, ले जा। दे दी ते बात। हाँ? चलो, कोई बात कोन तो। टाटा परिवार में तोई टूनता एड़ो फेरा। सब नाता ही नाता ती आईडी ते टाटे। बेटा, तू भी बैठ दो। बैठ जा, बैठ जा, बोल, बोल। राम राम जी दोस्तों। तो दोस्तों माफी चाहूँ छूँ, आज वीडियो थोड़ो छोटो बन गो, तो कोई दिक्कत कोनी, आगे वीडियो लंबा भी दे देला, पण पहली मन ये बताओ कि ई वीडियो मजो कत्तोक आयो। हाँ, कमेंट कर दियो, एर वो लाइक भी कर दियो, हाँ, एर शेयर करबो मत भूलजो, शेयर करनो छे नीका गाडो दबार, एर चैनल ने थे हाल तक सब्सक्राइब न करेड़ा वे तो सब्सक्राइब कर लियो और वो बेल आइकन भी दबा लियो। आगे वीडियो आ री छे, ई कोई आगलो पार्ट आ री छे, बिम भी माल्यो खतरनाक मजो छे, हैं? तो तब तक के लिए लव you दोस्तों।